केमिस्ट्री क्लास 10 बाप ॿियो सबक टियों हिसो पहिरियों आर्हीनियस वारो नज़रियो आर्हीनियस थेरी आवां केमिस्ट्री उस्ताद नजीला चन्ना आवांखे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कर असांजा अॼोके लेक्चर जा मौज़ू आहिनि एसिड बेस कंसेप्ट तेज़ाब असास बाबति तसवुर आर्हीनियस थेरी ऑफ एसिड एंड बेस आर्हीनियस वारे नज़रिए मूजिब तेज़ाब ऐं असास साल्ट लूण Arrhenius concept of acids and bases. According to Arrhenius concept 1787, Arrhenius je nazare je mujib, an Arrhenius acid is any species that increases the concentration of hydrogen ions or protons in aqueous solution. For example, let's consider the dissociation reaction of hydrochloric acid in water. आर्हीनियस नज़रे मूजिब तेज़ाब उहे आहिनि जेकी आबी गार में प्रोटॉन या हाइड्रोजन आयन जो मिक़दार वधाइनि मिसाल जे तौर ते हाइड्रोक्लोरिक एसिड जो तव्हां रिएक्शन ॾिसो उहो जॾहिं पाणीअ में अंदरि मिलंदो त पाणीअ जे अंदरि वञी करे उहो हाइड्रोजन आयन जी कंसंट्रेशन में इज़ाफ़ो कंदो छो त आर्हीनियस जे मूजिब जेकी तेज़ाब थियनि था उन्हनि में तेज़ाबी हाइड्रोजन मौजूदु हूंदी आहे उहे जॾहिं पाणी में मिलंदा आहिनि त उहा तेज़ाबी हाइड्रोजन आयन जी सूरत में रिलीज़ कंदा वेंदा आहिनि आर्हीनियस जे नज़रिए जे मूजिब तेज़ाब उहे शयूं हूंदा आहिनि जेकी पाणीअ वारे ॻार में जॾहिं मिलंदा आहिनि त पंहिंजे पाण मां हाइड्रोजन आयन या प्रोटॉन जी कंसंट्रेशन उन ॻार में दाख़िल कंदा वेंदा आहिनि For example, substances such as hydrochloric acid, nitric acid, acetic acid, hydrogen cyanide, etc. are acids because they ionize in aqueous solutions to provide hydrogen ions. मिसाल जे तौर ते हाइड्रोक्लोरिक एसिड हुजे या तव्हांजो नाइट्रिक एसिड हुजे या वरी असांजो एसिटिक एसिड हुजे या हाइड्रोजन सियनाइड वग़ैरह हुजनि इहे इन करे तेज़ाब आहिनि जो इहे आबी गार में पाणीअ वारे गार में टुटी हाइड्रोजन आयन पैदा कंदा आहिनि Arrhenius base. An Arrhenius base is defined as any species that increases the concentration of hydroxide ions in aqueous solution. An example of an Arrhenius base is the highly soluble sodium hydroxide. Sodium hydroxide dissociates in water as follows. Arrhenius वारे नज़रे मूजिब असास उहा शइ हूंदी आहे जेका आबी गार में हाइड्रोक्साइड आयन जे मिक़दार में इज़ाफ़ो करे मिसाल जे तौर ते सोडियम हाइड्रोक्साइड जो जेकॾहिं असां पाणीअ में अंदरि रिएक्शन ॾिसूं हाणे पाणीअ जो जेकॾहिं तव्हां गिलास खणो ऐं उन में सोडियम हाइड्रोक्साइड मिलायो त उहा सोडियम हाइड्रोक्साइड जॾहिं पाणी में मिलंदी त हाइड्रोक्साइड आयन में इज़ाफ़ो कंदी यानी उन जी कंसंट्रेशन पाणीअ जे अंदरि वधंदी वेंदी छो त आर्हीनियस जे मूजिब आर्हीनियस वारा असास उहे शयूं हूंदियूं आहिनि जेके पाणीअ जे अंदरि हाइड्रोक्साइड आयन जी कंसंट्रेशन में इज़ाफ़ो कनि थियूं सोडियम हाइड्रोक्साइड हिकिड़े पासे असां खणूं था इहे जेके फिके कलर वारा तव्हांखे पॉज़िटिव आयन नज़र अचनि था उहे सोडियम जा आहिनि ऐं तव्हांखे OH हिकिड़े पासे खां नेगेटिव नज़र अचे थी उहा तव्हांखे ब्लू ऐं तव्हांखे स्लेटी कलर में नज़र ईंदी ॿिए पासे पाणीअ जो मालिक्यूल आहे हाणे इहा सोडियम हाइड्रोक्साइड पाणीअ खां ॿाहिरि त पाण में अटैच्ड आहे पर जॾहिं उहा पाणी जे अंदरि वेंदी आहे त उहा सोडियम में ऐं हाइड्रोक्साइड आयन में टुटी वेंदी आहे हिन पाणीअ जे अंदरि हाणे तव्हांखे हाइड्रोक्साइड आयन्स जो मिक़दार नज़र ईंदो अहिड़ियुनि शयुनि खे आर्हीनियस जे बेस जो नालो ॾिनो The substances such as sodium hydroxide, potassium hydroxide, ammonium hydroxide, calcium hydroxide, etc. are bases because these compounds ionize in aqueous solutions to provide hydroxyl ions. Sodium hydroxide हुजे पोटेशियम हाइड्रोक्साइड हुजे अमोनियम हाइड्रोक्साइड हुजे या वरी कैल्शियम हाइड्रोक्साइड हुजे इन्हनि सभिनी सबस्टेंसेस खे आर्हीनियस असास जो नालो ॾिनो छो त इहे जॾहिं पाणीअ जे अंदरि ॻरंदा आहिनि त उहे पंहिंजे पाण मां
हाइड्रो ऑक्साइड आयन पैदा करे पाणीअ में रिलीज़ कंदा वेंदा आहिनि। Some textbooks define an Arrhenius base more narrowly. कुछ किताबनि में आर्हीनियस जे असासनि वारी वस्फ़ इंतहाई महदूद लिखियल आहे। A substance that increases the concentration of hydroxide in aqueous solution and also contains at least 1 unit of hydroxide ion in the chemical formula. किताबनि में इहो ॼाणायल आहे त आर्हीनियस जो बेस उन शइ खे चइबो आहे जेका आबी गार में हाइड्रोक्साइड आयन जी कंसंट्रेशन में इज़ाफ़ो करे ऐं उन जे केमिकल फार्मूला में घटि हिकिड़ो hydroxide जो यूनिट ज़रूर हुजे. While that doesn't change the classification of the group 1 and group 2 hydroxides, it can get a little confusing with compounds such as methylamine. हाणे इन वस्फ़ मूजिबि ग्रुप 1 यानी सोडियम हाइड्रोक्साइड, पोटेशियम हाइड्रोक्साइड या ग्रुप 2 जा हाइड्रोक्साइड जीअं मैग्नीशियम हाइड्रोक्साइड ऐं कैल्शियम हाइड्रोक्साइड इन्हनि ते त को फ़र्क़ु नथो पवे, पर मिथाइल अमीन जहिड़नि असासनि ते इन वस्फ़ जो असरु पवे थो। छो त मिथाइल अमीन जे केमिकल फार्मूला में हाइड्रोक्साइड आयन तव्हांखे नज़र न ईंदी, पर इहो असास आहे। ऐं इहो असास कीअं आहे? छो त इहो असास आर्हीनियस जे बेस वारी डेफिनेशन जे पहिरें अध मूजिबि ज़रूरु आहे त इहो पाणीअ जे अंदरि जॾहिं ॻरंदो त हाइड्रोक्साइड आयन में इज़ाफ़ो कंदो। हाणे मिथाइल अमीन खे खणो, उनखे पाणीअ में तव्हां अंदरि ॻारियो त तव्हांखे हाइड्रोक्साइड आयन जेका आहे उहा ज़रूरु मिलंदी। कीअं मिले थी? इहो हिकिड़ो कीमियाई अमल आहे जंहिंमें छा थींदो आहे त मिथाइल अमीन छा कंदो आहे, पाणीअ खां हिकिड़ो प्रोटॉन पाण वठंदो आहे ऐं पोइ हिते बचंदो आहे OH। इहो पाणीअ वारो जेको OH आहे इहो पाणी जे ॿियनि मालिक्यूलनि जे अंदरि आहिस्ते आहिस्ते ईअं रिलीज थींदो वेंदो आहे ऐं पाणीअ में हाइड्रोक्साइड आयन जो ईअं इज़ाफ़ो थींदो वञे थो। Based on our first definition, methylamine would be an Arrhenius base since the OH ion concentration increases in the solution. असांजी पहिरीं वस्फ़ मूजिबि मिथाइलमीन आर्हीनियस वारो असास थींदो, छो त इहो आबी गार में यानी पाणी वारे गार में हाइड्रोक्साइड आयन जे मिक़दार में इज़ाफ़ो करे थो। By the second definition, पर जेको second definition आहे, however, it would not count as an Arrhenius base since the chemical formula does not include hydroxide. ॿी वस्फ़ मूजिबि इहो आर्हीनियस जो असास न थींदो, छो त इन जे केमिकल फार्मूले में तव्हांखे OH नज़र कोन ईंदी। असांजो आख़िरी टॉपिक आहे साल्ट, लूण। Salt is a substance that is formed by the reaction by acid and base. लूण उहा शइ आहे जेका तेज़ाब ऐं असास जे बाहिमी कीमियाई अमल सां ठहे थी। मिसाल जे तौर ते एसिड आहे हाइड्रोजन ब्रोमाइड, बेस आहे पोटेशियम हाइड्रोक्साइड। इहे जॾहिं ॿई पाण में मिलनि था त तव्हांखे लूण पोटेशियम ब्रोमाइड ऐं पाणी वाटर जो मालिक्यूल मिलंदो। सोडियम क्लोराइड हिकिड़ो लूण आहे जेको aqueous solution में ॻरंदो आहे त उन मंझां हिकिड़ी पॉज़िटिव आयन पैदा थींदी आहे ऐं ॿी नेगेटिव आयन पैदा थींदी आहे। सो जेकॾहिं असां लूण जी हिकिड़ी ॿी वस्फ़ ॾिसूं त उहा इहा थींदी, when salt is dissolved in water, it produces cation other than hydrogen and anion other than hydroxyl ion. लूण जॾहिं पाणी में ॻरंदो आहे त उहो वाधू वारी आयन पैदा कंदो आहे जेका हाइड्रोजन आयन खां सवाइ का बि ॿी हूंदी, ऐं वरी उहो काटू आयन पैदा कंदो आहे जेका हाइड्रोक्सिल आयन खां सवाइ का बि ॿी हूंदी। मिसाल जे तौर ते हिन में तव्हां ॾिसो वाधू आयन त हाइड्रोजन आयन कोन्हे का, सोडियम आयन आहे। हिन में ॾिसो तव्हां काटू आयन त हाइड्रोक्साइड कोन्हे का, पर ॿी आयन आहे क्लोराइड आयन। ईअं ई तव्हां जेकॾहिं हिन खे पाणी में ॻारींदव त हिन में बि वाधू आयन पैदा थींदी, पर हाइड्रोजन आयन खां अलावा का बि ॿी। ईअं ई वरी हिन में नेगेटिव आयन पैदा थींदी, पर इहा हूंदी हाइड्रोक्सिल आयन खां सवाइ का बि ॿी। असांजो जेको लेक्चर पुॼाणी ते पहुचे थो, वरी हाज़िर थींदासीं नए लेक्चर सां गॾु। तेसीं ताईं ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल।